गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। स्वरामृत ज्ञान प्रदाय गुरवे नमः। ऋस्वर नन्दित श्रुति तत्वाय गुरवे नमः। गमगधीभावर सलसिताय गुरवे नमः। मम विधिं राग नरहरिं तं सद्गुरुं नमः। అందరూ చేస్తారు. కాకపోతే నేను ఇక్కడ చేసుకోవడం ఏంటంటే నాతో పోటీ పెట్టుకుని అడగగానే వెంటనే రిప్లై ఇచ్చేసేసి నో అనకుండా ప్రతి ఒక్కరు कृपाय परहिताय कृतिनुत गुरवे नमः। दशशतवाद्य वेद्याय पूज्याय मद्गुरवे नमः। निगमावरणे स्वरसिंहासने रागराजराजं अम्बरगुरुं नमः। रसवर्गानं तव संस्कारं सततं देहि अनवरतं मे आशिषं कुरु स्वरदेवि प्रसादं देहि गुरो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु